अरे नहर में खोजनी लहरिया लहरिया केनियो बमलुआ ना आवे रजरिया समझे नहीं कहते कि एकरा से उठवाई हां बतावे भाई बस सारा कि दिन भर क्रिकेट खेले भाग रहा था ले जाके सूर्य की बना दे रही तो हां की हो रे हमारे जॉब ले जाके बताओ हमारे ले जाके बिका उठे जाके इका हो मिठाई दाना हो सरसो हो दीदी जी जा तनी मशीन तो हम जानती पत्तो चलो कुछ भी हो मरले कहां याद हो छोटी छोटी हैं कहो हमरा ये समझ नहीं खियावत कि तू चुनरी सुन ले बालू कुल हार मंटी का कुल खोल ले बालू कोनो छीन छान करे बस का तार संगे ई हां ई ए बहिनी देखो तार हां जोड़तनी तू दूर हटा न तो गांव वाला देखियो सब छोड़ लगा दियो सब देखा बोलो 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 कहां जाके बोलो बोलो बमला केने बा बमला हां हमके का पता बा तोहार शादी ब्याह होल तोहार मांग छी गेल तो हमके तो पता का पता बमला कहां बा कमला पकावेलू त पूरा खा जालू कमरला मुसाफिर से चावत रहे हमारे गांव के देखिए तो करके सर मेरा रोकले बा का देखी के होय सच्चा हो ओ अच्छा बा गैया वाला लेके जाके मिल पर कहे तो कले परसों हतिले कहत तोरी ह ओए सर अरे यार परसों ना सरसो हम पापा के ने गइलन हेबा गइल ए बचिया अपन एड्रेस पता बताओ हम तारा खोज पहुंचा देंगे बोलो हम ढिमलानपुर के हई ढिमला के आ गइल बानी जीवन में पहला बार सुनत नहीं नाम कैसे कि बचपन से 22 वर्ष के हो गई ना पहला बार नाम सुनत नहीं ढमला तू हमें 22 में वाला का ना एगो तरिया हो वो 22 में हमारा गांव के बा एगो लाल हवन उकला में 18 में बानी तू हेती वाल 22 में हो तो कटुए बालन दूध कटू ने पुना पिए दन तहरा गांव के ना हमरा गांव के ही है औरत ही है ना हां उहे कहला कि हमें 18 पर के छोकरिया बानी है तो चले ले जाते नहीं पूरी एकरा घरे घूम कता रहे भूख लागबा छिना लोगन से माल पर खाए नहीं खिजा देल हमरा के हम केनियो तो खा के हम भूख हमार न लागल बा आई हो सोच के बियाह कइनी साला का हो गइल अब जगदम्बे वो भौजी कुछ उपाय बताई हां ए भौजी भौजी ते मर्द सजाए के लिए ठोक देता रुजा हाय दुल्हा के रूप में हमारा घर का हमारा घर दुल्हन थोड़े बिया तू बारू ना दुल्हन नहीं खेता हम बनी बहुत दुख में बनी भौजी बहुत अब दुख शादी हो गल बियाह हो गइल अब का मेहरा हो गल अब कौन दुख बाटे देखो जल्दी घर में हमके ढुकावा ठीक ना घर में ढुकाई हां मर्द चला हो जे बताई चली हां एक बारी मन करो हमरा बुझात नहीं कि हमारा घर में कहां घुसा ना हुआ जरूर कोनो दुख में बानई आ बमला कहां जाता लो बमला कहां बा बमला हां कौन बमला जका से बियाह में बा है सोन मंगलसूत्र में अच्छा बियाह भइल बा रवि तो घरे न होई हां ई रवि के दुल्हन हली हां ई तो शादी भला तो ना हई हां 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 ओइसने तो लागते वाली ये ना कहां घुमतलू खोज में बानी खोज में कौवा नियन हो गइल वाली चुप हमारे सही निक रहिलो स्टाइल ह तोहरा खोजल जरूरी बा हमनी से बतावल हमने खोजल रहती जा आग में गइल बा कहां बा हमके का मालूम बा केने घरे नहीं खा ई का कहतल हो हो नहीं को नहीं खे कैसे भाग गइल चलो चलो तो देखले चलो जाओ तो खोजावा हमके आओ तो ए भौजी अच्छा ये बताई काहे इतना परेशान बन देर बबुआ बैठ बैठ जान जा कि 1.5 लाख रुपया पर हमार शादी होत रहे भैया ना कहना आ 5 लाख के चक्कर में ऐसा मेहरारू से बियाह करा देलन कि हम का बताई तोरा के बिया का बे मर्दे लड़का वाली रही तो छुपे चोरी हम राखियो लेती लड़का वाला राख दी तो कैसन मेहरा रुपया के पसंद नहीं खे साफ पागल बिया पागल जे जाके घूंघटा उठावो तनी शियार के मार देते अल्लाह थे ही पर आई हो मुझे हुए कि हमार करेजा निकल के कौन बियाह कर लेना हुआ नहीं की कहत पैसा के चक्कर में 5 लाख रुपया पर अब बताओ 5 लाख के हमार जिंदगी बा हाल चाहत रख जा हम ना रहो भौजी ओकर संगे तार मौका बाटे सुहाग रत नहीं गा मने ले त मना लेबे त फस जइबा वही से तोहरा घर आई नहीं कपड़ा त खोल
सीधा फरार हो जा कोनो देश दुनिया में बाहर। देखो तो रखिए वो ठीक बा ठीक बा भौजी देखा 1-2 हजार रुपया धइले बारू खोला खोला थैली में 2000 रुपए ले ला जल्दी खोला जल्दी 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 खोला जल्दी जल्दी खोल खाल के फरार हो जा। कपड़ा खोल के हम नून मनावा तो रो करे जा करे हाय देखो हाय? हाय हो मैं देखो तू तुम्हारे लपट देख ले लो ना हिल गया तो कुछ तो करे हाँ इनका से बियाह कैले हैं हाय काय सब जाइए हां अरे पागल सन की के रखी पागल भैया देखा भौजी ए भसुर जी देखी देवरा के काज नहीं है झंड को ले हे पाबा दो के का को धलो मैं बिल को तो देखा ई बानर खानी मुंह बड़ा के चोंगा लेखा कह देती या तू त गोइल है ना रहला देखे हां हम लड़की बियाह हो जा हम के अलबत्ते से देखी है जाने ना पाओ सके लड़का आइल बा नहीं कर होय देखो हमरा को तो जान अब ना होता पागल बात को समझियो त हां पागल ना बाड़ी की का बाली गाछ लगे कतना सुघर सागर हमर भव बिया हां जीव लगे के चाटी वाली अरे राणो तोरो गति करी पागल तोर जब मरद के मल बे छाती के बाती टूट गइल एक के दिन में देखा भैया हाँ। पागल सन की बिया ठीक ना मैंने गावे मैंने कहल जरूरी बाटे तोहार हां एकर सब के दाते ना काटे बच्चा बा। चुम्मा देवे घर चला के हिसाब किताब हो जाए हम घरे ना जाए कह दे हमार भाई भाग गए रात में ऐसा नहीं गलती नहीं ये तो हम बियाह करबे ना घर चला करे घर चला तो हो गए हिसाब किताब हो जाए ना ना भामल ए बामल हां बामल करे कहती है ई नहीं के बामल बामल हां नाम कहिए तो दिला तू ना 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 मोहले हलो हमके कहीं शब्द बामल कह के आज तक कौनो लड़की ना कहनी सही करी दादी मो बाहर हम तू कह दे हलो अरे हमर भौजाई खरपतुआ के माई सिखौले रहे मुआते गोरे आग त बटले बाड़ू खाली बुधिए नहीं खे ना चल चल ये कोई सनी आओ अरे देखो तू के तके लगला हमरा के सुंदर हो जाए हमारे पैसा पतार के चटनी पीस के करो चाट गली देखिए रुपया आइलो ना लहंगा खरीदवा सुंदर सुंदर अरे मुंह झमकाए जग रही तौरी कतना लहंगा पहनती हां